दादा गुरुदेव रामदत्त जी महाराज री मोक्ष तिथि है। रामदत्त जी महाराज अपने जैतारण में अठे नजदीक रामबेरा धाम में प्रकट होया। टालनपुर महाराज री कृपा बस्तीराम जी महाराज माथे री, बस्तीराम जी महाराज री मेहर रामदत्त जी महाराज माथे री और रामदत्त जी महाराज री पराक्रम बाबा जी महाराज माथे री और वेणा पराक्रम सूं आपां अठे सत्संगत कर रिया। करीब 68 साल रामदत्त जी महाराज ने रेगा, सेठ साहब। 68 साल रेगा मोक्ष पधारे रामदत्त जी महाराज ने। हाँ, तो 12, 80, 79, 80 चला है। हाँ, 68 साल रेगा। तो वेणा पुण्य प्रताप सूं इण जैतारण पट्टी रे मांय आ राम नाम तीजा चली है और चल रही है। दरिया महाराज जी धाम जैतारण में है, रामदत्त जी महाराज, बस्तीराम जी महाराज जी रामबेरा धाम और राम धाम उचियारड़ा है। बाबा जी महाराज की कृपा सूं सत्संगत अपने बार बार संतां रो पुण्य प्रताप मेहर सूं अपने मिले। ऐसा संत उण नगरी ने धन्य है जिणमें ऐसा संत प्रगट रहे और वण संतां ने, वण हंसां ने भी धन्य है जो वण सत्संगत करे, वण ज्ञान करे, वण ज्ञान आपां वाणी री सुणां, वाणी रो बखान करां, सत्संगत करां, सत्संगत करावां। जो जो इण सत्संगत सूं जुड़े किणी भी रूप में, वण सबने धन्य है, वण पुनवानी ने धन्य है। पुनवानी अपने पोते रेवे तो ये चीजां मिले, सुकृत रेवे जणे ये चीजां सब साथी मिले। नरदेह मिल जावे, सतगुरु जी रो शरणो नी मिले तो आया ज्यूं वापस चले जावां, नरदेह रो लाभ नी उठा पावां। तो नरदेह रा साथे सतगुरु जी महाराज रो शरणो मिलणो बहुत जरूरी है। और महाराज भक्ति कर और जीव आत्मा सूं परमात्मा सूं मिल जावे, आ तो है अपने नरदेह री जीत। सतगुरु सतां रो अंग चल रियो है महाराज, सतगुरु मेहर कौन? सतगुरु मेहर अंग में महाराज फरमावे कि अपना जीवां माथे सतगुरु जी महाराज री मेहर कीकर होवे? ऐसो कांई काम करां आपां, सतगुरु जी महाराज री मेहर हो जावे और अपना जन्म सफल ले जावे। वो महाराज फरमावे, सतगुरु को अंग एक ही और अंग नहीं कोई, निर्मल हुआ बिन हंस पर मेहर हुए नहीं जोय। एक ही अंग है सतगुरु जी महाराज रो। निर्मल होई और हंस शरणा में आवे, बिल्कुल साधारण होई, उणा बिना मेहर नहीं रहे। बिल्कुल साधारण निर्मल होई, म्हारे में कोई बल नहीं है, निर्बल हूं मैं महाराज आपा शरण में। मेहर करो जो आप करो, वा भावना राखे तो सतगुरु जी महाराज री मेहर होवे। मेहर हुए नहीं जोय दया सतगुरु की नाही, ना किसी पर रोष अंग कारण ओकाई। सुखराम कहे रंक राव बीच, बस बिन मेहर न कोय। सतगुरु को अंग एक ही और अंग नहीं कोय। चाहे राजा रो, चाहे गरीब आदमी रो, चाहे अमीर आदमी रो, चाहे इण देश रा राजा रो, सतगुरु जी महाराज शरण लिया बिना मेहर नहीं रहे। भोले पर तत्काल सो बणे रीत यूं जोई। भोला जीव रे तत्काल ज्ञान धारण कर ले महाराज रो, बिना सोचे समझे। महाराज शरणा में जाओ, तत्काल कृपा रे जावे। महाराज घर में भोलो ही रहणो। निज मन गुरु को खुश हुए, ओ बस पड़सी मोय। तुरंत सतगुरु जी महाराज की कृपा रे जावे। ओबस पड़सी मोय पंथ सतगुरु के आसी। ज्ञान कहे सो रीत हंस ओ तुरत समासी। ज्ञान कूं सुखराम के निज मन गे नहीं कोय। भोले कूं तत्काल सो बड़े रीत यूं जोय। ज्ञानी सो आदि न होय ले ले आवे संग। सो अंतर की रेस वा ज्यूं त्यूं कर दे भंग। ज्यूं त्यूं कर दे भंग मेहर निज मन की होवे। सो बणे संत सो खूब नेक पाछो नहीं जोवे। कळबळ कर सुखराम के इण मन का भरम भंग। ज्ञानी सो आदि न होय ले ले आवे संग। ज्ञानी रे सतगुरु जी महाराज शरण में होय और दूजा री भी शरण ले ले, दोनों हाथ में लाडू राखे। तो महाराज फरमा रिया है, उनमें देरी रह जा, सो अंतर की रेस वा, अंतर रह जाओ। नेछे कबहु करीजसी रे केयक अरथ पर जोय। ज्ञानी यूं विचार कर संग मा छोड़ो कोय। महाराज फरमावे भाई सतगुरु जी महाराज शरण मत छोड़ो, ज्ञानी हो तो महाराज शरण में रहो, नेछे कृपा रहे, कदे न कदे तो मेहर होई। रोज तीर लगावां है, कदे तो लागी तीर। संग मा छोड़ो कोय घेर मन सतगुरु पे लाओ। इण मन ने सतगुरु जी महाराज शरण में लाओ। भळे मन भटक जाओ, भळे पकड़न सतगुरु जी महाराज शरण में लाओ। ऊपर ले बोहार रीत रंग करता जाओ। सुखराम बाण नित फेंकिया, कोई अक लागे गो जाय। नेछे कबहु करीजसी, केयक अरथ पर जाय। महाराज शरण में रेवां और करुणा करता रेवां, अरदास करता रेवां, तो नेछे कृपा होई, कदी न कदी तो कृपा होई। शरण ही छोड़ दां, तो महाराज फरमा रिया कृपा नहीं होई। धन केती एक बात कहां कुल जगत विचारो, ताके हेत मो काज जाण बिच अंतर डारो। ऐसी सकल विचार आप बस सो तो कीजे, तन मन धन लग साच सूप सतगुरु को दीजे। तन मन धन सब सच्चाई है, सतगुरु जी महाराज ने सूप देणी। आपां वो तो ही कर सकां, शिष्य हां आपां, आपां एक ही चीज कर सकां, साचपणो राख और तन मन धन सतगुरु जी महाराज शरण में अर्पण कर सकां। मन लगाए निज मन अर्पण कर दां, तन नूं भजन करां और सांसां रूपी धन ने सतगुरु जी महाराज की भक्ति में लगा देता। इतो करिया पछे पीछे सुण सुखराम के शिष को दोष न कोई। गुरु पद को बिड़द लाजसी जे कृपा नहीं हो। पछे भी कृपा नी रेवे तो गुरु पद को बिड़द लाजसी जे कृपा नी होई। पछे शिष्य रो दोष नी, पछे अपणो दोष नी है। आपां तो बड़ी सच्चाई हूँ और नम्रता हूँ महाराज ने निज मन अर्पण कर दियो, वांणी शरण में आयगा और सारी डोर वांने सौंप दी, तो महाराज फरमा रिया है, शिष्य को दोष न कोई, पछे उणरो काम खत्म है, पछे सतगुरु जी महाराज रो काम है, गुरु पद रो काम है, वे बिड़द री लाज राखे। धन हाथ को मेल बहुत बहुतेरे आवे, कुल केता एक दिन छोड़ नेछे जन जावे। धन हाथ रो मेल है, आवे और जावे। संसार में इण जन्म में कणी खूब रह जा, कणी कम रह जा, ज्यादा रह जा। कुटुंब में उणो साथ कितो है, महाराज फरमावे, निश्चय एक दिन छोड़नो पड़ी। कुटुंब संसार रो साथ भी छोड़नो पड़ी। सुत वित कामण जूठ ताय से क्या हित कीजे। समझावे महाराज, संसार रो मोह कब तक है, आखिर छोड़ दे। कब तक मोह करी? 10 दिन पीछे जाय ताय से पहली दीजे। ज्ञान रूप सूं समझ प्राणी, विचार कर के 10 दिन पछे तने परिवार संसार छोड़नो है, निश्चय जाणो है, तो अभी ज्ञान चेत जा, ज्ञान छोड़ दे। रेवा परिवार संसार में, लेकिन ज्ञान सूं अलग हो जाओ। भजन करो, आपरो काम करो, भजन करता रहो, वो छोड़नो है। वरतिया छोड़ दो, मोह छोड़ दे। जो कर्तव्य कर्म है वे निभाना है, तो उणसूं कांई रेवे? ज्यों रींझे सुख राम के सतगुरु सायब आण। पड़ियो जस बा ऊपरे, लीजो परख पिछाण। सब क्षण भंगुर है, यानी एक पल भर में टूट जावे, फूट जावे। बुलबुलो रे पाणी रो, कितनी देर हाले बारिश में वो फूट जा। ज्यूं महाराज तुम्हारे सारा फूट जासी। जणे संत कांई फरमावे, पड़ियो जस में गुण घणो, जे कर सके कोय। जुग जुग सो बा रहे, गुरु रींझे कहूँ तोय। पड़ियो जस है वो। महाराज रो घणो पड़ियो जस है। पड़ियो जस क्यों नहीं लीजे रे, मना मुख राम भजीजे रे। ना कोई घसे जीभड़ी रे, ना कोई लागे दाम, ना कोई पंथ निवारणो रे बंदा, तू क्यों नहीं सिमरे राम। तो वो पड़ियो जस है। जुगो ही जुग शोभा रेवे, आत्मा अमर लोक में चली जावे, पाछी गर्भवास में नहीं आवे। गुरु रींझे कहूँ तो गुरु महाराज री मेहर हो जावे। और गुरु महाराज री मेहर होवे जणे कांई होवे, गुरु रींझे कहूँ तोय, रींझ में निज पद पावे, निज पद प्राप्त करावे। उलट चढ़े असमान, फोड़ ब्रह्मंड कुंजावे। सुख राम कहे सूरा सुणो, सत वचन ए होय। पड़ियो जस में गुण घणो, जे कर सके कोय। सूरा सुणो, सूरवीरता सुणो, सत वचन है। जो महाराज री भक्ति करे, निज पद री प्राप्ति करे। धन को कारण नाय, प्रीत को कारण होई। प्रीत रो कारण है, प्रीत मेहर है, धन ऊं मेहर नहीं है महाराज रा घर में। प्रीति किती है महाराज रा प्रति अपणा में। बिना प्रीत आ रीत कुण कर सके कोई, बिना प्रीति की नहीं है। इण आडा घट कोट सकत समेसर समावे, सकत समशेर समावे। माया बस हंस कौन से बेची जावे। सुख रामदास सतस्वरूप को अंश पड़े कहूँ आय। सो माया के बस नहीं, कर ले ज्यों मन चाय। जो धन दे हर हेत रीस माने नहीं कोई। जे दे माया काज बहुत जुग राजी होई। कीवो ओ इण कोई काम ब्रह्म लग शोभा सारी। ज्यूं जग में माँ बाप बिणज परणो नर नारी। सुख रामदास सतस्वरूप हेत माया तजियन जाय। ज्यूं कुल के हेत सब करे, जन कुन लेवे लाय। संसार रो सब हेत करे, लेकिन परमात्मा सूं कोई हेत नहीं करे। प्राणी मात्र ने सुख पहुंचावे, फल री इच्छा नहीं करे, धन खर्च करे, परमात्मा निमत लगावे। महाराज मारे सुकृत है सब, जगत की शोभा है, कर्म में शुभ री प्राप्ति होती, जन्म मरणो नहीं मिटे। पार ब्रह्म के कारणे माया तज दे कोय, तब लग तो संसार में न्यात पात ज्यूं जोय। न्यात पात ज्यूं जोय त्याग भाव संकल्प कीजे। फेर मिलेगी आय ब्याज पैसे ज्यूं दीजे। सुख राम हेत आनंद के दे लो माया खोय। ज्यूं बैरागी जीमगा न्यात पात नहीं होय। न्यात पात में जस किया जगत सरावे कोई। संतन माने रोम भर करोड़ा खर्चा कोई। खूब बड़ो मेळो कर दियो, न्यात कर दी, जगत की शोभा है। संत नहीं माने रोम भर, संतां रे रत्ती भर ई उणो नहीं माने संत। करोड़ा ही खर्चा कोय यूं ससरूप नहीं रींजे, ससरूप भगवान की मेहर नहीं रहे। बिन सतगुरु की टेल नेके आनंद नहीं बींजे। सुख राम त्याग जप तप किया, माया ब्रह्म खुश होय। ज्यूं न्यात पात में जस किया, जगत सरावे कोय। जगत में खूब मेळो करदा, जगत री शोभा है। महाराज फरमा रहा है, सतगुरु जी महाराज उणसूं राजी नहीं रहे। सतगुरु की महिमा किया रींजे सत स्वरूप। भक्ति करां सतस्वरूप भगवान री भेद सूं, उणसूं रींजे सतस्वरूप, सतस्वरूप भगवान उणसूं रींजे, उणसूं मेहर होवे, उणसूं कांई रेवे। आनंद पद घट परगटे, मिटे भरम तम धूप। आनंद पद रो वो भेद है, वो घट में प्रकट रेवे, कंठ कमल माथे आए, उणसूं सारा भरम मिट जावे। मिटे भरम तम धूप करे गुरु पूजा बाई। पार ब्रह्म खुश होय मुगत फल देत पठाई। सुख राम जात कुल पूजिया शिव शक्ति खुश होय। फल पावे संसार में कुटुंब सहित कहूँ तोय। जाति कुल संसार ने सुख पहुंचावां तो माया ब्रह्म राजी रहे, उणो फल मिल जावे। खूब मेळो कर दियो संसार में, यज्ञ कर दिया, अश्वमेघ यज्ञ कर दियो, खूब न्याति प्याति कर दी, 84 कर दी। महाराज सुणा रिया है, सतगुरु जी महाराज राजी उणसूं नी रहे। सतगुरु जी महाराज तो सतगुरु की महिमा किया रींजे सत स्वरूप। वैणी भक्ति करे तो राम जी महाराज राजी रहे। हे शिष्य तुम हम एक जात है, एक बाप का पूत, मोतों में बल सारखो, नखशिख एकी सूत। नखशिख एकी सूत, इधक हम में आ होई। महाराज सुणावे, हे शिष्य, आप और मैं एक ही हां, एक ही पिताजी रा सब संतान हां, सबां री उत्पत्ति ब्रह्म सूं है। थाण में माण में जो है, संत फरमावे, कांई फर्क है कि इधक हम में आई। सतगुरु जी महाराज के मार में अधिक चीज कांई है? पूरण पद परताप सतगुरु बगस्यो मोई। पूरण पद प्रताप, सतगुरु जी महाराज वो प्रताप है, वो पराक्रम है, मने बख्शियो है। जोर किया माने नहीं, तोय संग पांचों भूत। जोर किया महाराज मारिया है, पांचों विषय है, ए नहीं मिटे। हे हंस तुम हम एक जात है, एक बाप का पूत। पांच सात भाई हुए, ताकी विध कहूँ तोय। महाराज सब कर्मां री बात लिखी है कि पांच सात भाई रेवे, एक राज को चाकरी, एक संत हुओ जोय। एक संत हुओ जोय जिको, तिका सुण रीत हमारी। ज्ञान फौज ततबार और नहीं जोर लगारी। यूं वे माने संत की तो बैरागी होय। जोर किया सुत राम के कुल नहीं छोड़े कोय। जोर करणा कोई कुल नहीं छोड़े, वा तो सती रेवे, उणमें सत प्रगट रेवे, तो ही वा सती रह सके। जो भाई थो राज में करे जोर वो आय। पांच सात भैया, एक राजा हा ने एक संत हा, तो राजा री बात महाराज सुणावे कि जको राज में हो वो जोर जबरदस्ती करतो और भैया ने ले जाइन काम माथे लगाई देतो। जो भाई थो राज में करे जोर वो आय, ओ बिड़द उनको छातसी, चाकर राखो लाय। चाकर राखो लाय संत यूं है जग माई, पारब्रह्म लग दौड़ सिद्ध परचा दे जाई। सत स्वरूप विज्ञान चल सो विध है मुझ माय, जो भाई कुल माय थो जोर दिखावे जाय। राजा रा जको अधिकारी हो वो भैया ने ले जाए नौकरी लगाए सके और संत है वे पारब्रह्म आगे पहुंचाए सके, सिद्ध परचा दे सके। सतगुरु जी महाराज री प्राप्ति विज्ञान बिना नी रे, सतस्वरूप रो जो विज्ञान है उणसूं ही प्राप्ति रे। नहीं जोर को काम देश ओ मुलक न्यारो। वो केवल पद आनंद पद है, उठे जोर नी चले। कोई देखे मैं राजा रो बेटो हूँ और मैं हेंगा ने ले जाऊँ उठे, तो वो नी ले जा सके। नहीं जोर को काम, क्यों वो देश न्यारो, आनंद पद रो देश न्यारो है। मनाई चाले संग सत कूं परसे प्यारो, कुल में हब तब होय जोर सुई ले घर आवे। कुल बार बिन प्रीत नार कैसे घर लावे। सुखराम कहे यूं जीव सो सब मेरो परिवार। बल सूं संग कोई नहीं करे, सब में जोर विचार। दिरग दिरग उण समझ कूं लाणत नीत हजार। आनंद पद की भगत में डाक न पड़े गिंवार। जको जाण समझ ने भक्ति नी करे, महाराज हमारे उन्हें धिकार, उन्हें समझ ने धिकार। वो नरदेह दिली है, समझ बुद्धि दी है, लेकिन उन्हें धिकार है, भजन नी करे। डाक न पड़े गिंवार, साच देख्यो तोई आई। झूठ जगत को मोय अलप सोई तजे न बाई। सुखराम दास हीरो मिल्यो, जे देहड़ में दे धार। दिरग दिरग यूं समझ कूं लाणत नीत हजार। अनमोल हीरो मिल्यो है ने उन्हें कुआ रे माय डाल दियो। महाराज मार्या है, ऐसी गति इन संसार में बिना भजन अपनी लियोड़ी है। जो भजन नी करे, सबरी गति आ ई है। सेठ जी आली रेजा, सेठ जी आ खुद ही कथा करी संसार में, संतां री सत्संगत करी कि बढ़िया संतां री सत्संग कराओ, मेळो करा। और 9 दिन रो मेळो करियो। पूरा आड़े पाड़े, पूरा गांव रा सब जीव उठे आए, सत्संग कर ली, जीम लिया रोज। और 9 दिन एक मिनट ही सेठ जी नी गया। संत बुलावो भेजियो कि सेठ जी ने को एक दिन तो आवो। सेठ जी को फुर्सत ही नी है सा। जण संत कियो 4 दिन बड़े बढ़ाए तो सत्संग, पछे तो आए सेठ जी, तो ही सेठ जी नी आया। सेठ जी कियो मारे पाछो बुलावो भेजियो। सेठ जी कियो बावजी ने कीजो, बावजी अगली साल भले मेळो कर दां, उण टाइम आ जाओ, हमके रहूं दो, हमके और हवाई करा। तो सेठ जी संत भिजायो बुलावो। सेठ जी सुबह चलिया जाओ उत्सव करने, सुबह आई जाओ आप, थोड़ी देर आई जाओ। सुबह री 7 बजे सेठ जी रो शरीर छूट गयो। अबे सेठ जी ने सब जणा पूरो गांव उमड़ियो। सेठ जी री शव यात्रा आवे। संत राम सभा भवन ऊपर देखे, इतो मेळो कीकर आ रियो हमें, इतो मेळो तो सत्संगत में ही नी आयो। आज इतना लोग सुणन आवे, आज बड़े मेळो बढ़ाएगा, आज और बढ़ाएगा। अठे देखे के राम नाम सत बोल गया है। कह रियो भाई के साथ सेठ जी चालता रिया। अबे बेटा पोता सब संतां रे पगे पड़िया, बावजी ना जीवता कर दो, थाने मेळो एक महीनो कर देवां, बढ़ा देवां। कियो भाई लाओ, लाओ, नीचे उतारो। अबे नीचे उतार ने संत विना ने ज्ञान सुणावे। 1 घंटो, 2 घंटा रेगा। लोग के महाराज की उम्मीद रे तो राखां, नी तो ले जावां। कांई करां, अतनी मोड़ो रे, अतनी मोड़ो रे, तई खोटी रहो, नहीं खोटी रहा। कि भाई सेठ जी इतना दिनों आया है, अबे तो ज्ञान सुणो, फुर्सत अभी मिली है। तो क्यों ना, मतलब, वा फुर्सत पछे कांई काम री, कोई काम री नी रही। किण टाइम बुलावा आ जाई, कोई भरोसा नी है। जो आज सत्संगत मिली है, इणो लाभ भागता, दौड़ता, कीकर भी कर, पल भर री भी करां। सत्संगत पल की भली, पल भर री सत्संगत ही गुण करे। तो सेठ जी आली नी रह जा के अंत समो आ जावे, शरीर छूट जावे और पछे मुर्दा ने सत्संग सुणानी पड़े, ऐसो काम नी करनो। चेतनो ज्ञान समझनो, जणे महाराज कियो, धीरग धीरग उण समझ गुण, उण समझ ने धिकार है। भाई अपणा में समझ है सब में, अपणा सब ने मालूम है, अपणे आप ही मालूम है, अंत समो आणो है अपणो सबरो। आ संसार री रीत है, शरीर छोड़नो है अपणो। तो इण समझ आनंद पद की भगत में डाक न पड़े दीवार। तू आनंद पद री भजन क्यों नी, भक्ति क्यों नी करे आत्मा? ए मन विचार कर तू। सुखराम दास हीरो मिलियो जे देहड़ में डाल। ओ हीरो मिलियो है नरदेह रो, इने क्यों आपां कुआ में डाल लिया? तो महाराज फरमावे, अणसमझे सिर दोष नहीं, समझवान सिर खून। जको ज्ञान में नी समझ रिया है, जिन्हां ने केवल ज्ञान महाराज रो नी मिलियो है, और वे कदी आ चीज सुणी नी है, और वेने कोई दोष नी। वे ज्यों आया ज्यों चलिया जाए, वेणी करणी रे हिसाब हूँ। समझवान सिर खून, समझवान अपणे राम जी बुद्धि दी, महाराज शरणो दियो है, और पछे भी आपां इण चीज सूं दूरी करां, देरी करां, तो अपणे सिर माथे खून, यानी अपणे दोष है, घणो दोष है। जाणन महिमा कम करे, ज्यों बावे अनभून। जाण ने महाराज महिमा नी करे, भजन नी करे, भूंजड़ा ने उन बोवे तो वो कोई उगे नी, वो नी उगे, काचो नी उगे। तो महाराज समाज है, उण प्रकार आपां करिया। भूंजड़ो अन्न है, हेक्योड़ो अन्न है, उणने आपां बोरिया जमीन में, आपां देखा फसल रही, वो नी है। ज्यों बावे अनभून कहाँ निपजे वा बाई। जाण ने अजाण हो रिया, अपणे मालूम ही नी रहणो आ चीज, तो ही आपां अजाण बन गया। यूं सतगुरु की मेहर समझ पर चढ़े न जाई। जणे सतगुरु जी महाराज री मेहर समझदार माथे दोरी दे। क्यों घणा ज्ञान में आपां रह जावां, बहुत ज्ञानी बन जावां, और किंतु परंतु तर्क वितर्क के चीजां अपणा खुद में विचार करने लाग जावां, तो महाराज फरमावे, सुखराम कहे फले फूले नहीं, रहे समझ सूं सून। अणसमझ सिर दोष नहीं, समझवान सिर खून। समझवान सिर मेर पद की ताग न होई। समझवान रे, उण माथे मेर कद रेवे? करे बात कई अधिक देख नर नारी रोवे। के तो कर कुल त्याग संत शरणे नर आवे। काय सकल धन माल साच गुरु चरणा लावे। सुख रामदास व्याधि तिका मोसे रखे न कोय। तब उजियागर हंस वे गुरु मन रींझे जोय। पूरी तरह आसक्ति छोड़ सतगुरु जी महाराज शरणा में आ जावे, जणे महाराज री मेहर होवे उण माथे। समझवान के त्याग बिन किरपा बणे न कोय। निष्काम भाव ने, ज्ञानी ने निष्काम भाव महाराज सूं आया भजन करनी पड़े, शरणा में रहणो पड़े। उणा बिना सतगुरु जी महाराज की कृपा नहीं रहे, सब त्याग करनो पड़े। वो सत जाणे रीत कूं तन मन दे धन जाय। तन मन धन दे जाय बात कीजे कोई भारी। नाय बणे जां लग कल्या फूले नहीं सारी। सुख रामदास बल तब पड़े करड़ी करे बजाय। समझवान के त्याग बिन किरपा बणे न काय। कोई एक अंधेरी रात को तरवर फूले जोय, और चांदनी रात में कलिया सूधी होय। कलिया सूधी होय यूं ओ फेर कहावे। समझ जैसी विध होय फूल ज्यांई सुख पावे। सुख राम मेर की फेर ओ और फेर नहीं कोई। कोई एक अंधेरी रात को तरवर फूले जोय। कोई चांदनी रात में कलियां खिले और कोई कृष्ण पक्ष रा मांय फूले। कोई भोळो विश्वास कर ले तुरंत कृपा रे जा, और कोई ज्ञानी रे उण माथे देरी हूँ कृपा रे। मेहर महाराज मारे वाह है। तन मन अर्पे नाय वचन बोले संत सूरो। भजन नी करे, सतगुरु जी महाराज ने तन मन अर्पण नी करे, और वचन घणे बढ़िया बोले मुख सूं। लोत पोत सब बात निज मन राखे दूरो। निज मन नु अर्पण नी करे, निज मन नु ज्ञान धारण नी करियो। पद चावे आनंद बुध एती नहीं आवे। जां सतगुरु बिच रेस काढ़ सब दूरी बावे। सुख राम कहे संभाल मन हिरदे करो बमेक। पारस लोमे हाथ रो अंग नहीं पलटे देख। पारस और लो है, पड़िया है, वो अठीने पड़िया न वो अठीने पड़ियो, मेल नी रहे जित्ते वो लो सोनो नी बणे। तो सतगुरु जी महाराज कने आपां हां, लेकिन निज मन अर्पण नी करां, वो हाथ रो रह जा, तो महाराज मारे वा काया का कंचन नी रहे, वो आत्मा परमात्मा सूं नी मिले। जब सतगुरु शिष जाणियो, ए अंग दरसे माय। बोले वो आधीन होई, निज मन न्यारो नाय। निज मन न्यारो नाय, पुत्र ज्यूं पदवी चावे। मात पिता सूं हेत ताय सूं इध की लावे। सुख रामदास तब मन रे ज्यूं जल पे संग जाय। सतगुरु संत सब जाणिए, ए अंग दरसे माय। ज्यूं राजा से रेत सरब कांपे घर माही। सब चाकर आधीन हुकम लोपे कुछ नाही। अंतर रहवे माय रात दिन अंग न भूले। भूप भरोसो माय नख चख अंग सब फूले। सुख रामदास ए अंग रे, जब लग नहीं सिस माय। तब लग गुरु न पिछाणिया, बात बणावो जाय। सतगुरु जी महाराज रो जब तक डर नी है, जब तक वा चीज नी बणे। ज्यूं राजा रो डर रेवे नी सब रा माय प्रजा में, तो ज्यूं सतगुरु जी महाराज रो डर अपणा में रेणो चाहिए। कहा भूप कहूँ तोय, कहा इंदर सुण होई। कहा विष्णु कहूँ ईश, कहा ब्रह्मादिक सोई। कहा ओ सब अवतार, कहा सो ब्रह्म कहावे। होण काल के माय सरब ए जाय समावे। सुख रामदास आ सब सिरे, सतगुरु सायब होय। ज्यां सिर गुरु करणी नहीं, सत स्वरूपी जोय। केवल को सुण बीज गेब सूं जन्मे आई। केवल रो बीज, केवल पद रो जो नैनचर है, वो नैनचर गेब सूं आवे और जन रे यानी हरिजन रे आय कंठ कमल माथे प्रगट रेवे। नहीं करणी के माय ज्ञान सूं कदे न पावे। नी तो वो करणी आवे, नी वो ज्ञान आवे। नहीं केवल उपदेश मांड में रहे न कोई। न तो उपदेश में आवे। जहाँ प्रगटे जन माय सो तारे हंस सोई। और जिने प्रगट रे जावे, कंठ कमल माथे जिने नैनचर आयन प्रगट हो जावे, जिना तन में, उना जीव रो उद्धार हो जावे। सुख राम अनंत ले उदरिया, से हंसा जुग माय। ज्ञानी ध्यानी जगत सूं आकल लखिय न जाय। किण कुदरत घट माय सत सो आण बिराजे। जिल जले पीव संग नार जगत सूं नेक न लाजे। सूरो रण में जाय घाव सनमुख सो लिया। दस्यो कहो घट माय मरण से नेक न बिया। सुख राम घट ब्रह्म तोय आगे अबही होय। जब विज्ञान सो ऊपनो तब आयो कुण जोय। सूरवीर तो सूरवीर में सूरवीरपणो आ जावे, वो एकलो ही लड़ ले। सती में सत आ जावे, तो वा पति के साथ से सती रह जावे। तो नैनचर है, वो ही गेबो कृपा रेवे, वो घट में आयन प्रगट रेवे और आत्मा ने उन देश में ले जावे। आ तीनों के माय संत कृपा कर आवे। सती में सत, सूरवीरपणो और नैनचर, और सतगुरु जी महाराज कृपा हो जावे। सो घट घट में माय सत स्वरूप कहावे। ज्यों हीरे की परख बुध वा सबके नाही। यूं सत स्वरूप कहाय कौन समझे सत माही। ज्यों जैसा त्यों जीव है, ज्यों सत स्वरूप पिछाण। सुख रामदास के हाक दे, सब नर सुण जो आण। आत्म ज्ञानी संत की आ रैणी आ चाल। सब दासण को दास वे, गेमन राखे पाल। आत्मज्ञानी संत रेवे, वेणी रहणी करणी भी अलग रेवे। दासा री दास रेवे, बड़ी नम्रता रेवे। ओ महाराज, दासा री दास बनाई दो आप। गेमन राखे पाल, नीच सब ही विध त्यागे। सारी बुरी वृत्तियां ने छोड़े। शुभ उत्तम सो चीज सुण रसमरी सूं लागे। तन मन धन सुख राम के, उनके हंस ख्याल। आत्म ज्ञानी संत की आ रैणी आ चाल। ब्रह्म ज्ञानी की चाल आ, सुणो सकल नर आय। पाप न माने पुण्य कूं, सांसो सोगन माय। सांसो सोगन माय आत्मा माने नाई। एक ब्रह्म गुण रूप देख ले सबके माई। सुख राम भोग सब ही करे, मन माने सो खाय। ब्रह्म ज्ञानी की चाल आ, सुणो सकल नर नाय। तत ज्ञान जा ऊपनो, ताको मत विचार। आ रैणी आ मूठ है, सुणो सकल नर नार। सुणो सकल नर नार, ब्रह्म देखे सब माई। बीसे भोग सब त्याग, करण क्रिया कुछ नाई। सुख राम ब्रह्म सो आप है, ऐसी रहे उर धार। तत ज्ञान तो ऊपनो, ताको मत विचार। तत ज्ञान उपजा जण सब में ब्रह्म दिखे। सत स्वरूप के भगत की हाल चाल कहूँ आण। राज रीत सी रीत सो सिस गुरु एम पिछाण। राजयोग री महाराज जो रीत रे, वा इन ज्ञान री महाराज केवल ज्ञान री रीत है। सिस गुरु एम पिछाण, सत कुदरत घट जागे। कुदरत सूं सत जागे, घट रा मांय नेचर होवे, कुदरत सूं आवे। चढ़े उलट तन माय, ध्यान समाधि लागे। सुख राम प्रेम सो उबके, अकबक दूध उफाण। सत स्वरूप के भगत की हाल चाल कहूँ आण। माया घेर्यो जीव को बहुविध कला बणाय। जाय न सके छूट कर, गेह बांध्यो जग माय। गेह बांध्यो जुग माय, बहुत फांसी गल डारी। जात पात कुल ज्ञान जगत केवल विध सारी। सुख राम पदवी धन पेख ए, घट घट बैठा आय। माया घेर्यो जीव कूं, बहुविध कला बणाय। माया इन जीव ने कई तरह, कई कलाऊं जो है बस में कर लेवे, कई फंदा डाल लेवे। जात, पात, कुटुंब, ज्ञान, जगत, यश, अपयश, पद, धन, अहंकार, एणूं सब में बसाई और भक्तियों दूर कर देवे। जिने जैसो तीर चले वो तीर मारे। जात पात कुल कर्म की ए फांसी दे खोय, तो दन फांसी छूटे नहीं, आको बारी होय। जात पात कुटुंब कर्म अहंकार ऊं अलग जा, तो धन रो अहंकार नी छूटे। आबो बारी होय, सूर कोई तोड़र आवी। सूरवीर रेवे, वो एण सूं अलग रेवे, वो एण सूं अलग अहंकार, धन, अभिमान, जात पात, कर्म, कुटुंब, संसार सूं अलग रही और वो भजन करे। आबो बारी होय, सूर कोई तोड़र आवे, सूरवीर ए चीजां तोड़े, तो फांसी गल माय ज्ञान की बहुविध आवे। सुख राम ज्ञान को काट दे, तो केवट गल माय। ए फांसी सब तोड़ दे, तो पद प्रगटे माय। बाकी सब छोड़ दे तो मान सम्मान उड़ण लागण लाग जावे। ए सब छोड़े तो सतगुरु जी महाराज री जागृति हुवे। लोक लाज कुल जात को डर नहीं माने कोय, तो आ फांसी टूटगी रहो भावे जां जोय। रहो भावे जां जोय गुरु बिचरे सन कांई, तो फांसी सब दूर एक नहीं वा गल पाई। सुखराम सतगुरु रीझिया सब फंद दूरा होय। लोक लाज कुल जात को डर नहीं माने कोय। केवली भगवंता ने धन्य हो, धन्य हो। कुल लोक लाज सब सूं अलग रहे और सब फांसी तोड़ देवे तो महाराज फरमावे सतगुरु महाराज में रहे और जिण टाइम में रहे ये सारी चीजां अपना आप टूट जावे। इति सतगुरु मेहर को अंग संपूर्ण। अब एक पद बोलां। परभाती री है, लेकिन विनती है महाराज री, महाराज ने अरदास करां। सुणजो अरज हमारी ओ प्रभु जी, सुणजो अरज हमारी, जे तन खून गुनाह सब बखसो, राखो शरण तुम्हारी, राम राखो शरण तुम्हारी, सुणजो अरज हमारी ओ प्रभु जी, सुणजो हमारी। तुम प्रतिपाल उदाहरण स्वामी, मैं हूँ कर्म विलासी। तुम प्रतिपाल उदाहरण स्वामी, मैं हूँ कर्म विलासी। अब तो शरण तुम्हारी आयो, काटो जम की फांसी। अब तो शरण तुम्हारी आयो, काटो जम की फांसी, राम काटो जम की फांसी। सुणजो अरज हमारी ओ प्रभु जी, सुणजो अरज। मैं तुझ बिण ऐसो हर सुणियो, अजामिल सातार्या। मैं तुझ बिण ऐसो हर सुणियो, अजामिल सातार्या, किन का फिरी विकारां मांई, गज का फंद निवार्या। किन का फिरी विकारां मांई, गज का फंद निवारा, राम गज का फंद निवारा। सुणजो अरज हमारी। प्रभु जी सुणजो अरज। तुम तारो जब सिमरथ साखी, कहो कुण पालणहारा। तुम तारो जब सिमरथ साखी, कहो कुण पालणहारा। 14 भवन लोक मिल तीनूं, सब ले आप पसारा। 14 भवन लोक मिल तीनूं, सब ले आप पसारा। रामा सब ले आप पसारा। सुणजो अरज हमारी ओ प्रभु जी, सुणजो अरज हमारी। जे तन खून गुनाह सब बखसो, राखो शरण तुम्हारी। रामा राखो शरण तुम्हारी। सुणजो अरज हमारी ओ प्रभु जी, सुणजो अरज हमारी। ज्ञान ध्यान करणी और किरिया, मोसे सजे अनकारी। ज्ञान ध्यान करणी और किरिया, मोसे सजे अनकारी। कै सुख राम घर माई, किया करम नहीं जाई। कै सुख राम मिल्या घर माई, किया करम नहीं जाई। राम किया करम नहीं जाई। सुणजो अरज हमारी, सुणजो अरज। जे तन खून गुनाह सब बखसो, राखो शरण तुम्हारी। रामा राखो शरण तुम्हारी। सुणजो अरज हमारी ओ प्रभु जी, सुणजो अरज हमारी। राम। महाराज ने आ ई विनती है, ओ गुरुदेव, सारा गुनाह बख्शो और आप शरण में राखो। तुम प्रतिपाल उदाहरण स्वामी, मैं हूँ करम विलासी। करमां रा मैं तो भारा हां, आप मेहर करजो और कृपा राखजो। राम सभा में राम राम सा, पधारो सा, राम राम।